तो हेलो गाइज, का हाल बा। तो हम आज जाता रही मोतिहारी सामान लियावे। हम आ गइल बानी पिपरा कोठी। देखी लोगन, यहाँ से अब घूमे जैसे मोतिहारी जाए के बाद। ये देखी लोगन, हम यहाँ से निकल चुकल बानी पिपरा कोठी से हम निकल चुकल बानी। तो हम आ गई नहीं हटे जीवधारा। ये देखी लोगन, जीवधारा जैसे कि मेला लागत है यहाँ महायज्ञ। ये देखी लोगन, इन्हें झुलुआ लागल बा, इन्हें पंडाल उंडाल बनल बाटे। जीवधारा महायज्ञ लागत हटे बहुत भारी। अपने लोगन मेला देखे जरूर आएम लोगन, बहुत भारी मेला लागत है। तो हम आ गई नहीं हटे जीवधारा बाजार में। ये देखी लोगन, जीवधारा जौन कि हमने के तो हाईवे जाए के पड़ेला। तो हम आ गइल बानी जीवधारा। ये देखी लोगन, जीवधारा बाजार। ये जीवधारा बाजार हटे। ये देखी लोगन, जीवधारा बाजार मस्जिद बाटे सामने। तो हम आ गए हटे बैरिया देवी मंदिर बाड़ी बगल में, बैरिया देवी मंदिर के बगल में। हम निकल चुकल बानी यहाँ से। तो हम आ गए आगे। यहाँ से बरियारपुर है, यहाँ से कोटवाला रोड कटेला जैसे बाईपास। तो हम आ गइल बानी मोतिहारी बाईपास पर, जैसे कि बरियारपुर कहल जाला। ये रहल बरियारपुर चौक। ये देखी लोगन, बरियारपुर चौक है। तो हम यहाँ से आगे निकलनी है, आ गई हम। हमरा यहाँ जाए के लख बालू मंडी हटे मोतिहारी के। जैसे कि हम यहाँ से आ गई हटे। तो ये रहल आर समाज चौक। ये देखी लोगन, जौन कि हम रोक के दिखावा तनी अपने लोगन के, रउआ लोगन के हम रोक के दिखावा तनी। तो ये हम आ गई बानी। ये हमार गाड़ी होके लागल लोडिंग। ये देखी लोगन, ये पूरा सामान लदाई। तो हमारा गाड़ी में लोडिंग हो चुकल बा सारा सामान। तो हम यहाँ से अब निकले माल खाली करे। ये भैया के माल लदाइल बा। तो हम यहाँ से निकल गइल बानी। जैसे कि देखी लोगन, हम आ गइल बानी। ये देखी लोगन, मीना बाजार है। ये मीना बाजार है। हम जनरल रोड पर भी चलत नहीं। ये हिंदरी बाजार जाला डायरेक्ट। तो ये आ गइल बानी हम मीना बाजार से आगे निकलनी हटे। जैसे कि देखी लोगन, बहुत बढ़िया मार्केट बाटे मोतिहारी। तो हम यहाँ से निकल गई है, आ गई है हाईवे पर। ये देखी लोगन, हाईवे पर हम आ चुकल बानी। ये देखी बाईपास पर हम आ गई है। यहाँ से आगे निकलल बानी। अब आगे चलते हैं तो रउआ लोगन के दिखावा तनी। ये देखी लोगन, बरियारपुर पुल है। तो यहाँ हम आ गए हैं जीवधारा। यहाँ जल यात्रा निकला था महायज्ञ के, बहुत भारी महायज्ञ लागता। रउआ लोगन आई लोगन जीवधारा में देखे। ये देखी लोगन, बहुत भारी जल यात्रा निकलता है। लगभग यहाँ से 700-800 लड़की जल भर के जाता लोग। ये देखी लोगन, बहुत प्यारा नज़ारा बा। जौन कि अपन गाड़ी में लागल बाटे, बहुत जाम लागल बाटे। ये देखी लोगन, बहुत भीड़ लागल बा। ये देखी लोगन, जल यात्रा में कितना लड़की भाग लेले बा। जल लेके ही लोग जाता लोग। ये देखी लोगन, जीवधारा जल यात्रा के वीडियो है। पूरा रास्ता जाम लखटे। ये देखी लोगन, बहुत बढ़िया।
रउआ लोगन आई लोगन जीवधारा मेला देखे। खूबसूरत नज़ारा, एक बेर मेला देखी लोगन। तो हम यहाँ से आ गई हटे, गाड़ी हम यहाँ खाली हुई तब तक लगी देखी लोग हमार चौक। तो हम अगला ब्लॉग में रउआ लोगन से